मस्त। एला रोज बहुत ज्यादा पसंद है, एकर कारण मैं हर एक साल एकर लिए रोज लाथों आज करवा चौथ के उपलक्ष्य में गिफ्ट के रूप में। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला मोर यूट्यूब के चैनल रिया देवांगन में। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हूँ कि आप मन ह सब झन बने बने हो, स्वस्थ हो और मस्त हो। तो सबसे पहली मैं आप मन ला करवा चौथ के, सबो दीदी बहिनी मन ला मैं करवा चौथ के मैं बधाई देना चाहत हूँ। आप मन ला करवा चौथ के बहुत बहुत शुभकामनाएं हवे। तो फिर अभी मैं हा करवा चौथ के लिए मैं हा तैयारी करहूँ और आप मन ला तो मैं दिखाहूँ मैं करवा चौथ में इसे का पहनने वाला हूँ तेला। तो शाम हो गए हे। चलो तो फिर आप मन हा हमन करवा चौथ के मैं तैयारी कैसे करत हूँ और अपन करवा चौथ ला मैं कैसे मनावत हूँ तेला देखे बर आप मन हा हमर वीडियो में बने रहो। त हमर मम्मी हा जहाँ पे हमन छत में पूजा करबो, वहाँ पास गोबर से लीपत हे। त आप मन सोचत हो ना कि छत में कैसे गोबर लीपत हे करके, त मम्मी हा गोबर से एकर कारण लीपत हे, काबर कि जे जगह हमन पूजा करबो, शुद्धता करे बर वो गोबर में लीपत हे। त गोबर में लीपे के बाद में मैं बनावत हूँ रंगोली, पूजा के स्थान में बनात हूँ, काबर कि हमन यहीं पे पूजा करबो। और ये देखो मोर रंगोली हा बस थोड़ा सा ही बचे हे, पूरा अब बनने वाला है मोर रंगोली हा। और रंगोली बनाए के बाद में मैं हा फूल तोड़ लेथों करके फूल तोड़त हूँ मैं हा। तो हमर छत में मम्मी के टंकी में लगाए हुए ये फूल हरे सदा सुहागिन के, जेला मैं हा तोड़त हूँ। तो ये देखो आप मन हा, मैं पूजा के तैयारी ला कुछ कुछ तो चालू कर डले हूँ, पर अभी आप मन ला दिखावत हूँ। तो मैं हा अपन थाली में रखे हूँ, पूजा के थाली में आम के पत्ता रखे हूँ और ये सदा सुहागिन के फूल हरे जो हमर छत में खिले हे, वही वाला फूल ला तोड़े हूँ। तो ये सदा सुहागिन के फूल हरे और ये हरे दूबी। अउ अभी पूजा के कुछ कुछ अभी तैयारी करना बाकी हे। तो अभी हमन हा सबसे पहले जाबो, हमर घर तीर के पास मंदिर हे, तो मम्मी, मैं अउ मोर पतिदेव अभी तीनों झन हमन सबसे पहली मंदिर जाबो कि सबसे पहली हमन सोचे हन कि माता रानी के हमन दर्शन करके आ जाथन करके, तो ओकरे कारण हमन हा सबसे पहली मंदिर जाबो। तो चलो आप मन हमर मन के साथ में भी मंदिर के दर्शन कर लो। तो संगवारी हो, माता रानी में चढ़ाए के लिए मैं अपन थाली में पकड़े हूँ, जो घर में बना हूँ अभी, आज और करवा चौथ हरे त आज बना हूँ। तो पूड़ी बना हूँ और बना हूँ खीर और माता के लिए पकड़े हैं श्रृंगार, काबर कि आज करवा चौथ हरे करके, और पकड़े हूँ श्रीफल। और मम्मी भी दे आरती के थाली मन ला तैयार कर डले हे, दीपक कीपक जला डले हे। अब जाबो माता रानी के दरबार में। तो चलो आप मन हमर मन के साथ वीडियो में बने रहो, माता रानी के आप मन भी दर्शन कर लो। त माता रानी के दरबार में जाए बर मैं, मम्मी अउ मोर पति देव हमन ह तीनों झन जात हन माता रानी के दरबार में। त जाए से पहले हमन ह पैर धो लेथन करके वहीं पास नल हावे। त मम्मी ह मोर पैर में पानी छिड़कत हे, काबर कि मोर हाथ में थाली रिहिस हावे। त ये देखो संगवारी हो, ये हरे हमर घर तीर के पास के मंदिर हरे। तो ये ह दुर्गा माता के मंदिर हरे। तो मैं ह मंदिर में घुसे से पहली प्रणाम करे हों। तो ये हमर माता हरे। एक बार माता रानी के आप मन भी जयकारा बोलवा लो संगवारी हो, जय माता दी। अउ ओकर बाद में मम्मी अउ मैं हमन ह श्रीफल चढ़ा हन माता रानी ला। ओकर बाद में मैं पहिनावत हूँ माता रानी ला लाल कलर के चूड़ी पहिनात हूँ, श्रृंगार करत हूँ, काबर कि करवा चौथ हरे त माता रानी के भी श्रृंगार होना चाहिए। ओकर बाद में यहाँ श्रृंगार इंगार चढ़ाए के बाद में मैं यहाँ करत हूँ माता रानी के आरती करत हूँ। अब मोर पति देव ह भी चलो माता रानी के प्रणाम करहूँ करके उहो माता रानी से आशीर्वाद लेवत हे। अब हमन ह मंदिर से माता रानी के दर्शन करके हमन ह घर आ गे हन। तो चलो तो फिर मैं करवा चौथ के लिए अपन तैयार होवत हूँ। तो संगवारी हो, देखो मैं अपन करवा चौथ के लिए मैं तैयार हो चुके हूँ। तो आप मन ला मैं जो दिखा रही हूँ, जो ड्रेस, वो घाघरा और ये मोर शादी के जोड़ा वाले मोर चुनरी और ये लगा हूँ, कैसे लगत हे तेला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू, मैं कैसे दिखत हूँ अपन करवा चौथ में तेला। त पापा अउ पति देव ह अपन अपन हाथ में सिंदूर मन ला पकड़े हे अउ मोर में मोर पति देव ह मोर मांग भरत हे अउ पापा ह मम्मी के मांग ला भरत हे। त मोर पति देव ह हर साल ऐसी करवा चौथ में मोर मांग ला भरथे, त ओ भरथे त मोर बहुत ही ज्यादा अच्छा लगथे। तो फिर मोर पति देव ह मोर मांग तको भरिस हे आज। मैं आप मन ला बता रही हूँ कि हर करवा चौथ में मोर पति देव मोर मांग जरूर भरथे, तो ए साल भी भरिस हे। तो फिर अब हमन ह करबो अपन पूजा। तो छत ऊपर जाबो अब पूजा करे के लिए। मम्मी ह तैयारी कर डले हे, ऊ जावत हे, तो फिर चलो अपन हमर पूजा मैं कैसे करत हूँ ओला देखव। त मम्मी ह पूजा के तैयारी ल तो कर डले रहिस हावे, सबो सामान मन ल छत मन में पहिली से ही ला डले रहिस हे। मैं नी पहुँचे रहे हूँ, ओकर पहले ही मम्मी ला के पूजा मन के तैयारी कर डलिस हे। ओकर बाद मैं लेट में आ हूँ, तो ये देखो मम्मी ह मोला जैसे जैसे बतात जात हे, पूजा ऐसे ऐसे करथे रीना करके, मैं वैसे वैसे ही मम्मी के, जैसे जैसे मम्मी करत हे वैसे वैसे ही मैं भी मम्मी के साथ में करवा माता के मैं पूजा करत हूँ। तो सबसे पहली मैं करे हूँ गौरी गणराज जी के मैं ह पूजा करत हूँ। तो मम्मी और मैं हमन दोनों झन मिलके ऐसने ही हर साल एक साथ हमन ह करवा माता के हमन ह पूजा करथन। अब मैं ह करवा चौथ के कथा करे बर बुक ला पकड़ डले हव। तो चलो आप मन भी हमर मन के साथ में करवा चौथ के कथा ला सुनव। जय शंकर भोलेनाथ की जय, शिव शक्ति माता की जय, 33 कोटि देवी देवता की जय। करवा चौथ व्रत कथा। यह व्रत अति प्राचीन है। इसका प्रचलन महाभारत से भी पूर्व का है। यह व्रत सौभाग्यवती महिलाओं के। अब बुक पढ़े के बाद में अब हमन करत हन आरती, काबर कि पूजा उजा कर डले हन, तो ओकर बाद में अब लास्ट में हमन ह मम्मी पापा अउ तीनों झन मिलके हमन ह आरती करत हन। आरती करे के बाद में अब हमन ह अपन अपन थाली ला पकड़ के मम्मी अउ मैं अपन अपन पति देव के पास आ गे हन। तो सबसे पहिली मैं ह छन्नी में चांद ला देखहूँ, तो मम्मी भी वो साइड छन्नी में अपन दिया ला रख डले हावे। त मैं जले मत छन्नी करके दिया ला थोड़ा साइड से रखत हूँ। अब मैं देखत हूँ चांद ला, ओकर बाद देखहूँ अपन पति देव ला। त देखो कैसे स्माइल मारत हे हमर पति देव ह। तो ओ साइड भी मम्मी ह अपन विधि विधान से करवा के पूजा करत हे। त मम्मी ह जो रंगोली बने हे ना साइड में चांद के, वहाँ पे मम्मी ह करवा से अरघ दिस हे चांद ला। अउ मैं ह मोर पति देव ला खीर अउ पूड़ी के प्रसाद खिलाहूँ, त पति देव ह भी आसन में आके आशीर्वाद लेवत हे, वो भी ह कि मैं भी आशीर्वाद ले लेथव करके। अउ हमर साइड वाले छत में भी चांद अउ करवा के पूजा करत हे, ओमन भी व्रत हे, अउ अपन पति ला देखत हे छन्नी में। ओकर बाद में मोर पति देव ह पानी पिलात हे अउ हंसत हे कि ज्यादा पानी पी डरबे करके। तो ये देखो, मैं पानी पियत हूँ। अउ वो साइड भी पापा ह मम्मी ला पानी पिलावत हे। त मैं एला बोलत हूँ अउ पिला ना करके। ओकर बाद में मैं ह मम्मी ला श्रृंगार दे के लिए सबो सामान मन ला तैयार करत हूँ। सबो सामान मन ला निकाल डले हूँ मम्मी ला दे के लिए। तो अब मैं जावत हूँ मम्मी ला श्रृंगार ला दे बर। त मम्मी ह देखो आंचल फैला के अपन श्रृंगार ला स्वीकार करत हे मम्मी ह। त मैं अपन बड़े से आशीर्वाद लेत हूँ, करवा चौथ में श्रृंगार देना चाहिए अपन से बड़े मन ला। त संगवारी हो, अब हमन ह करवा चौथ माता के हमन ह पूजा भी कर डले हन, अउ मम्मी ला श्रृंगार देना रहिस हे, उहू ला मैं मम्मी ला श्रृंगार दे डले हूँ, मम्मी भी मोला आशीर्वाद दे डलिस हे। तो फिर अब हमन खाबो खाना पीना, है ना? त मैं ह मोटी के लिए एक ठो मस्त मार्केट से गिफ्ट ला हूँ। संगवारी हो, देखना चाहत हो का गिफ्ट हरे? चल मैं दे ही देत हूँ मैं सीधा डायरेक्ट आप मन के सामने। का गिफ्ट है, दिखा। ये दे। अरे वाह, रोज एकदम मस्त। एला रोज बहुत ज्यादा पसंद है, एकरे कारण मैं हर एक साल एकर लिए रोज लाथों आज करवा चौथ के उपलक्ष्य में गिफ्ट के रूप में। तो देख लो संगवारी हो, मोर गिफ्ट ला। आप मन कमेंट करके बताओ कैसे लगत है ये वाले गिफ्ट हा, जरूर। आप मन ल बता देना चाहत हूँ कि ये जो रोज है, ये गुलाब हा मोर बहुत ज्यादा फेवरेट हवे, मोर बहुत ज्यादा पसंद है, शायद ओकरे कारण मोर बर लाए हो ये, है ना, ओकरे कारण ला हो बोले थे, काकि मोर फेवरेट हरे मोर गुलाब हा करके, और बहुत सुंदर भी है। तो फिर thank you. धन्यवाद। Welcome, welcome. भुला गे रहिस हवे, मुई thank you कथे। Welcome, welcome, स्वागत है। ओके जनाब। सबसे पहले हमन खाथन खीर और पूड़ी। देखो, यहाँ पे खीर रखे हो और पूड़ी है, खा ले, खत्म हो गए है। और मोर पसंद के मोर पति देव ह मोर लिए लाए हे, गुपचुप लाए हे। उपास हे, तेला पसंद हे, तेकर ले गुपचुप ले जाथन करके मार्केट से गुपचुप ला हे। ओकर पैकेट भी दिखा देथन हमन। ये देखो, ये दे पानी, और ये साइड गुपचुप पूरा अभी रखे हैं, अभी पैकिंग है। पहले बोलिस हे कि खीर पूड़ी खा ले, ओकर बाद अगर गुपचुप खा लेबे तो फिर नहीं खा पाबे खाना ला करके, है नहीं? आज के जाना है, गुपचुप खा लेथों, ओकर बाद में मैं खाना वाना नहीं खाऊँ, तेकरे कारण नहीं खाई खाना ला करके ही पहले खाना खा ले, ओकर बाद में गुपचुप खा लेबे करके बोलिस हे, तेकरे कारण पूड़ी खाऊँ अभी, अब ओला खाऊँ। तो संगवारी हो, मोटी ह आज खाए गपागप गुपचुप। अउ ते खावत हस ते का? अब खाना खाए के बाद में मैं खावत हूँ अपन फेवरेट चीज ला, वो हे गुपचुप। तो संगवारी हो, गुपचुप कोन कोन ला पसंद हावे, तहू ला आप मन ह मोला कमेंट करके जरूर बताहू। पर गुपचुप तो मोला बहुत ही ज्यादा पसंद हावे। तो देखो, मैं गुपचुप कैसे खावत हूँ तेला। पति देव ल तको नहीं बुलाहों, सबसे पहली मैं इच बैठ गए हूँ, मोर बाद में पति देव ह आके खाथे। तो ये देखो, अब उहू बैठ गए हे मोर साथ में गुपचुप ला खाए बर। अउ ये यही गुपचुप हरे जो ह मैं खाथों वो वाले ठेला में, मतलब कि गीतांजलि चाट सेंटर के ही हरे। मोर पति देव ह मोर लिए जब भी गुपचुप लाथे, वहीं से ही लाथे, काबर कि मोला कोई भी दूसरा जगह के पसंद नहीं है, सिर्फ वही वाले भैया के मोला पसंद आथे गुपचुप चाट मन ह, तो वहीं से ही मोर लिए गुपचुप मन लाए हे। वहाँ के गुपचुप अउ चाट ह बहुत ही ज़्यादा टेस्टी रथे। अगर आप मन भी कोई बिरगांव में रहत हो, तो वहाँ के एक बार चाट अउ गुपचुप खा के जरूर देखू। तो फिर देखो, पति देव भी मजा से खात हे। तो संगवारी हो, पूजा पाठ भी कर डले हन अउ खाना पीना भी खा ले हन। तो हमर करवा चौथ के व्लॉग वाले वीडियो हा बस अतने तक रहिस हावे। तो आप मन से मैं यहीं पे विदा लेवत हों। तो संगवारी हो, हमर करवा चौथ के वीडियो आप मन ला कैसे लागिस हे, तेला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू। अगर पसंद आए होही तो लाइक कर दू, शेयर कर दू अउ कमेंट कर दू। अउ आप मन अगर हमर चैनल में नया आए हो तो सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। अउ इसने आप मन हमर नया नया वीडियो ला देखे बर आप मन ह घंटी के बेल आइकन ला ऑल में प्रेस कर लूहू, ताकि हमर आए वाले नए नए वीडियो के नोटिफिकेशन ह आप मन के पास पहुंच सके अउ आप मन हमर वीडियो ला देख सको। तो चलो संगवारी हो, रात बहुत ज़्यादा हो गई, आप मन से मैं यहीं पे विदा लेवत हों। जय जोहार संगवारी हो।